कहाँ चल जा लइका समझे में नहीं आवेला। बताओ हइयो के बारी ऐसे ही खुले बिया भेजो टाटी नहीं लगवले खाली एगो लइकन के संग धइले ह त लफुवन के संग लफुवन के संग ना तार बेटा बहुत बढ़िया काम करता तरक्की की ओर बा। हम लइका तरक्की काम करबे करला ठीक ना। अब तिलकहरू के इंतजार मत करियो सीधा अब छठिहार अब बरही के इंतजार कर। परसों दिन आयल मन से तिलकहरू देखे खातिर लइका के केकरा के ओई हमरा मना कर दो काहे के मना कर दो अब तिलका देलो पतो उतार ले बा 7 लाख तिलका कहले मन से देबे के मना कर दी हम 7 लाख तिलका 7 रुपया में कबार कुछ नहीं मिले वाला हेकर है का तार पतो दिया का रख लो का पतो दिया तो हार पतो है कि हमार पतो ना हमार ना हमार बेटा एकर के पसंद नहीं के तहार बेटा जितना पसंद बा उतना हमार बेटा पसंद नहीं। बाहर भेजल रहबो तो का पसंद रही हां यही तो बात बा हमार लेके भाड़ा गोई तार लेके छक्का चौका मार के गाभिन कइले बाटे पेट से बिया एक जिम्मेदारी हम थोड़े बानी काहे ई बालू के हम बानी तहार बेटा एकर के पेट से कले बा इनकार करता लेकिन हार में एकर के ना रखो साढ़ भैंसा बाल के ना रखे न उ फुल्ले चरने ने हां तो साढ़ भैंसा ना बनाना तो गाय भैंस बनाना तो बांध ह तू अपना खुटा अपना घर बांध के हम घर आज वो भोसड़ हमर घर है त मारो की पसर जी घर में ये तो ससुर है कर बेटा तो भक्कार हमर घर ए देखा ए देखी बाबूजी बाबूजी हम ना हई तो हर कमर हकी मटका मारा तो ना इहे तो काम के तहर जिम्मा बाटे बाप को सोझा कुछ चाहता अब हम का भाई जानता का जाज बाली मम्मी जी छोड़ के गई नहीं है जे खाती का करबो चलो सब्जी के काम बता खेत पर चलो दे दी सब्जी के बात नहीं खेत सब बात बता देले बड़ी सब बात हम जान गेल बानी ठीक ना का अब परसों ता तिल कहलु आइलो ना सब ना हिया सा ऐसे के तार मेरा भी हो गइली काम मजूर बता रहा तू देखाओ तो झाड़ के गोई लल झरिया हां कहते के तार रखे के बाटे तो पुलिस दरोगा के हम खबर करम। अब देख बाबूजी का पुलिस दरोगा करे के बा छोड़ नकारत हम हारिए गइनी एकदम अब बेवकूफियो ना काम कइले बालो हां बतावा गांव घर के फोटो हिया गांव में घर में शादी कर दो ज्यादा इतना दुख दिहल जी के भाग जाए का कहले अब तू प्यार करला कि का करेला वो कहना है ना कि बढ़िया से खियाल पियल जे बढ़िया से पातर में तो नहीं मोटा आ जाता नहीं बाबूजी के कैसे मना समझा बुझा हमरा तो लागत है कि बहुत बड़ गलती को देले बहन जे गांव में रह के मम्मी जी के हमारी इज्जत सब चल गइल मैं गांव से नहीं दी अब आइए गोलू घरवा तब का अब यही मड़ई में रहे के भाई नहीं खे कहे के किछु बता बरसा हैदराबाद ले चलो कुछ दिन के बाद ही जावे के लाज लागत है गांव में निकल तो कैसे ढेर लाजवंती के माई मत बना न तो अबे सुतले छोड़ के भाग जाई झाल मुरी खात रहू आ